तो नमस्कार प्रणाम स्वागत बाटे आप सबके राइटर बागी भाई के चैनल पर। आज उपस्थित बानी बिहार हुआ सबके बीच में लेके भोजपुरी सैड सॉन्ग बहुत बढ़िया बहुत दर्द भरा गीत के लिखले बानी भैया। अगर एकरा के फील करके बढ़िया से गायकी कर दी तनी तो सुने वाला के आँख से आंसू निकल जाई भैया। बढ़िया म्यूजिक मिल जावा बढ़िया से गायकी कर देता नहीं तो पक्का गारंटी के साथ कहत नहीं भैया जे भी सुनी ना ओकरा आँख से आंसू निकल जाई। तो चलिए देर ना करते हुए मैटर के शुरुआत कल जा कि कैसे गावे के बा का एकर धुन बा कैसे कंपोज के लिए बनी। और हाँ एगो बात बतावल चाहब भैया कि रुआ अगर नया सिंगर बानी और सिंगिंग में इंटरेस्ट बा अच्छा मैटर के तलाश में बानी अच्छा मैटर हुआ के नहीं खे मिलत अच्छा गीत नहीं खे मिलत अच्छा तुकबंदी नहीं खे मिलत चाहे अच्छा म्यूजिक नहीं खे मिलत अगर हमरा चैनल पर आ गई बनी भैया तो निश्चिंत रही निराश भइला की जरूरत नहीं खे। रहुआ जैसन भी मैटर चाहत हो कब लिखवावे के चाहे हिंदी में या चाहे भोजपुरी में बिल्कुल उचित चार्ज पर हुआ कि मस्त मीटर मिली भैया। मीटर में कोनो प्रकार के शिकायत ना मिली। चाहे रुआ सैड सॉन्ग लिखवाई चाहे लव सॉन्ग लिखवाई चाहे लोकगीत लिखवाई चाहे पूर्वी गीत लिखवाई चाहे सीजनली कोनो प्रकार के गीत लिखवाई जैसे भोला भजन श्याम भजन राम भजन चाहे देवी भजन छठ भजन कोनो प्रकार के मीटर लिखवावे के बा बेहिचक निधड़क रुआ संपर्क कर सकीला। डिस्क्रिप्शन में हमारा नंबर बा। और हाँ भैया चैनल पर नया बनी तो चैनल के सब्सक्राइब कर ली बेल आइकन प्रेस कर ली ताकि हर रोज़ रुआ के नया नया मीटर कुछ देखे के गावे के और सुने के मिले भैया। ठीक बाटे भैया तो चलिए आज के गाना देखल जाए कि कैसे लिखले बानी या कैसे गावे के बाटे। एक और धुन बाटे भैया निर्गुण के लेकिन गायकी करे के पड़ी बड़ा वियोग में बहुत मतलब कि सोची रच के गावे के पड़ी। मुखड़ा इसे बा अरे चारू ओरी देखी खाली लौके अनहरिया पवलू का बुला दिल तोड़िए जान चारू ओरी देखी खाली लौके अनहरिया पवलू का बुला दिल तोड़िए जान आ खूनवे से हमारा सोना मंगिया सजैलू कि खूनवे से हमारा सोना मंगिया सजैलू जालू बलमुआ संगे छोड़िए जान अरे खूनवे से हमारा सोना मंगिया सजैलू जालू बलमुआ संगे छोड़िए जान चारू ओरी देखी खाली लौके अनहरिया पवलू का बुला दिल तोड़िए जान चारू ओरी देखी खाली लौके अनहरिया पवलू का बुला दिल तोड़िए जान खूनवे से हमारा सोना मंगिया सजैलू खूनवे से हमारा सोना मंगिया सजैलू जालू बलमुआ संगे छोड़िए जान अरे खूनवे से हमारा सोना मंगिया सजैलू जालू बलमुआ संगे छोड़िए जान। तब भैया हम सिंगर ना आई हम तो राइटर बानी एकरा के रउआ फील दे के एकदम रुआई टाइप के बढ़िया से गा देम और म्यूजिक नया होके के चाहिए। दिल से बताओ तनी भैया कि 100% गाना लोग के दिल के छू जाई। अगर बढ़िया से गायकी कर देते हैं तो पक्का वायरल हुई। तो अगर ये गाना पसंद बा फुल गीत लिखवावे के चाहता नहीं तो बिल्कुल उचित चार्ज पर ही गाना रुआ के व्हाट्सअप के जरिए मिल जाए भैया। हमार व्हाट्सअप नंबर बाटे 8874473128। तो कोनो भी प्रकार के मैटर लिखवावे खतरा चाहे नया म्यूजिक बनवावे खतरा बेहिचक संपर्क कर सकीले भैया। मिला तानी फिर से अगला वीडियो में। वीडियो पसंद आई हुई तो एगो लाइक करब कमेंट करब और चैनल पर नया होके भैया तो चैनल के सब्सक्राइब कर ना भूलब। जय हिंद जय भारत जय भोजपुरी समाज।